जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा में आगू बढ़बो। मुंगेली जिला म एक अलग तरह के मामला देखे बर मिलत हे। कोरोना काल म गरीब मन ल फ्री म देहे बर आए चना अउ चाउर ल ग्रामीण मन ल पइसा लेके बेचे के बात आघू आवत हे। दरअसल मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत धौराभाठा के सोसाइटी वाले सेल्समैन रोहित कुमार साहू ह गरीब ग्रामीण मन ल 1 रुपया प्रति किलो के हिसाब ले चाउर अउ 5 रुपया प्रति किलो के हिसाब ले चना ल सोसाइटी म बेचत हे। एखर शिकायत ग्रामीण मन ह अधिकारी मन ले करे हे। चावल देहे, शक्कर देहे अउ चना देहे। का का पैसा दिए हो आप मन? चना के देहन, चाउर के देहन, शक्कर के देहन। कतका दिए हो? 5 रुपया चना के देहन। चावल के कतका दिए हो? अउ चना के, चावल के अब जोड़ ले, 35 अउ 17, 51 रुपया। 51 रुपया दिए हे। चावल कतका कन मिले आप ला? 35 किलो दे। 35 किलो चावल दिए हे। चावल मिले हे, चना मिले हे। तो का का पैसा दिए हो? भाई, चावल अउ शक्कर के 37 रुपया दे हन, 45 किलो चावल मिले हे, 1 किलो शक्कर। चना मिलिस आप मन ला? हाँ। कतका कन मिलिस? 5 रुपया लगा हे। कतका कन मिलिस? 1 किलो। 5 रुपया लगा हे। हाँ। चना तो फ्री मिलत हे पर? अब मिलत हे, तेला वो जानही, सरकार जानही, हमला 5 रुपया हमार के लिए पैसा ले। अच्छा। परेशानी यही है, निशुल्क आहे, आधा पैसा कटही कहे चावल में। अच्छा। 35 किलो में 35 रुपया हम दे हन। अच्छा, शक्कर के अलग से दे हो? शक्कर के अलग से दिए हैं। शक्कर कतका दिए हो? 1 किलो, 17 रुपया। 17 रुपया। और चना तो फ्री मिलना रहिस, मिलिस फ्री में? चना तो 1 किलो मिले, 5 रुपया के हिसाब से दे हे हमला। चना तो फ्री है। अब फ्री है कि का है तो नहीं जानन, 5 रुपया ले हे हमार से।